घर बैरागिया। ये हमारो के घर बेचारी है। किया है जोगी जी, किया है बेचारी है। साहितिया हमारो बता इन हो। किया हो सीताराम। घर लाग है गोरखपुरा नागा। हे बेचारी, हाँ। हमार नाम बिमला जोगी परैया, हमार घर गोरख नगरी परैया। जोगी जी, हेलो। हाँ बेचारी। हाँ चल जेबा। अगर तू भिक्षा नहीं देबा तो चल नहीं जेबै, तोरा द्वार पर बैठ के की करबै? ठीक छै, जा सकै छो जोगी जी। ठाकुर जी हो अत धला कयो। ए हो बाबा भागल बा। ए हो चाला लो। ए हो जोगिया। ए हो चाला लो तारा काई पूरा है यार। गे गे दादी गे, ओ हाँ। कने कने गे। की बात छै गे? गे हमर दादा के ए दादी। की बात छै? ए या जोगी बनलो। की बनलो, करेंट लागलो? एकर धज्जर देखी जे केहन लागै छै। केहन तऽ बढ़िया लागे छै। माँ जी। हाँ दुल्हे। आब हम बजेबै, अहाँके गाबे पड़त। की कहला? माँ जी। हाँ। आब हम बजेबै, अहाँके गाबे पड़त। घर घर या लखो हे सासू माँ। आहे घर घर लख हे सासु माँ। आहे हम हे जा गईबे हे कराबे। आहे हम हुएला गईबे कराबै। किया है सासू माँ। के पैसा सुहे ताला का जगा इन हो रहा। आहे हम हे बा जइबै हे सासू माँ। आहे तोहारो के गाबे हे पारता। किया हे सासू माँ। आज ओकर सरंगी सितार दए दहो। नहीं गे, कथिल लेते जहने सिल्ला तहने लोढ़ी। ए, हे गे सुनी ने, बचेल चाची बचे देबो, ठोंठ चिप देबो गे। एने सुनो ने, ओकर सरंगी सितार दए दहो। माँ जी। हाँ, जल्दी से ना दए दहो। आप पूछियो कि ओकरा बामा भाग में लहसुन के दाग ये कि नहीं। जोगी जी। माता राम है। एने आवा जोगी जी। हाँ माता राम। जोगी जी। हाँ भैया। अगर बात का नहीं मानबो, हमरा बेटा के लहसुन के दाग रहे जोगी जी। मैया है। हाँ बेटा। दुनिया संसार में गाय के पूत माय के पूत के कमी नैया। हाँ। लहसुन के दाग माता राम। हे गे, तू ये तो बेटा के खोजे में लागल छे, उ कोन बेटा के खोजे छे? जोगी जी। एने सुनी ने। एते आवा ने। हे गे बुढ़िया, खेलकड़ी बुढ़िया बड़ खराब। क्या ना बात करे छी, किया तू बाप बाप करे छी रे? सब घर देखने जा। आए जोगी जी एते आवा। हाँ माता राम। एक बात सुन ले, जय दिन हमरा गार देबी तब देखिए की हेतु। जोगी जी तू हमर बेटा नहीं छी हो। नहीं नहीं माता राम, हम तो एक जोगी बैरागी छी, अपने के मात बेटा नहीं छी भैया। दुल्ही कहिए हम तोहर बेटा नहीं छी माँ जी। माँ जी। हाँ। अहाँ के हाथ लागल नहीं दे। की करबो तब? एने आबू। एक बात करबा। कौन बात? आए रे की देखे छी गे? हैं? माँ जी। हाँ बोलो ने। कथी? तू दुनू सास पुता में फुसुर फुसुर करे छी ना, लोल में लोल जोड़ के तैं सुनै छौ ई। आ तू जे दोसर के बेटी के उठेने छी वएह बुझै छी गे? ना हो, हमरे बेदराज छे, ककरो कह मांग के देखेला छी ना हमर बच्चा। माँ जी। हाँ। एक बात करबा। कौन बात करबो? ए गे। हाँ। तोहर पुतो तोरा मेला बीच मेला में खेला सिखबै छौ। कथी? बीच मेला में तोरा खेला सिखबै छौ। कथी के मेला में खेला सिखबै छै? डेगा डेगी वाला सुनलियो? कथी वाला? डेगा डेगी वाला। नहीं हम नहीं सुनलियै। ले सुन ले। चल गे बुढ़िया डेगा डेगी टीशन पर कितने बहवा करी। चल गे बुढ़िया डगा डगी किशन पकिंदा तो हवा करी। हवा करी में चले ने बुढ़िया नाच मेले में। हवा करी में चले ने बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाचे मेले में। आहो बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाचे। बुढ़िया आगे। वएह तोहर पुतोह तोरा नचबै छौ। की कहै लए चाहै छौ तू? माँ जी। हाँ। कहियो ओकरे जे बात राख तकरे। से तू की कहै छौ? मांगो उसी से जो दे दे खुशी से। अरे बात बोलबो ने जे ई बात छियै। अहाँ के बेटा से मिला देब, 1 मिनट के समय दी। ए गे, ए, चल गे। हे गे सुन सुन सुन। की कहै छी? रात के तो रास्ता नहीं मिले रहो, अभी देख के लैया कोई बना कने जेते गोर पार पार। की कहली? ए देखे कहीं न कहीं देखे। कोई देखे? ए बाड़ी देखे। हाँ। वो ने वो देखे। हाँ बोल ले। आ टेम्पू दे के गोर पार के पार भए जेतौ। नहीं भागते कल कहीं नहीं भागबै। माँ जी। हाँ बोलो ने। अहाँ के बेस बुढ़ा गेल, केस पाकि गेल, आँखि कमजोर भए गेल। हाँ। श्रवण नहीं सुनैये, अहाँ जाइयो। देखी कते संस्कारी बुझा रहा, श्रवण नहीं सुझैये। आरी नैन से नहीं दिखाई दैये माँ जी। लखाना चौका। हाँ बोलो ने, की बात छे? एक अनरी। बोलो ने तू है। एक अनहर। क्या नहीं भागा करे छी रे? तोहर तो एक बोल ने। बुढ़वा के बोलबै छौ, नाक के नथिया घींच लेतौ। बोलो जल्दी से ना। माँ जी। हाँ। अहाँ हमरा सौतीन क्या कहलिए? रुक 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 रुक। अरे हे गे। हाँ। की बुझे छी हम बच जेबै तऽ नथिया छोड़ देतै, लिपस्टिको देतौ कीन के। हाँ बोल जल्दी से ना। माँ जी। हाँ। सब गाली दियो लेकिन हमरा सौतीन नहीं कही। तोरा है गे, तोरा जे बात छौ से तू बोल लखनी। दोसर दिन तू बोलबी। अहाँ अरे रुक, एका बुढ़वा कतऽ गेलो बड़की बा? एगे सुना। ए बुढ़वा कतऽ गेलो? बोल नहीं पागल छौ। एगे की छे रे? बुढ़वा तोर मर गेलो। अपना के तऽ खेलिए। बेकार वाला बात करे छे, जल्दी सुना कर ने। बड़की माँ एगे आदत सुधार ले बुझली, नहीं तो बुढ़वा के बोलबै छौ मकई पटा रहले है। भोरे से खाए ला नहीं देलिए गे? एगे एगे कुटनी बुढ़िया। माँ जी। हाँ। कि सासू है आज बेटा अइलो दरबार। सासू है आज अइलो बेटा तोहर दरबार। सासू माता है आज बेटा अइलो तोरो दुआर। कि सासू माना ये आज अइलो बेटा दरबार। जोगी बैरागी रूप लाके अइलो दरबार। जोगी बैरागी रूप लाके अइलो तोर दरबार। तोरा से भिक्षा मांगै बेटा ने हो तोहार। कि सासू माँ जी ये आज अइलो बेटा दरबार। कि सासू माँ है आज अइलो बेटा दरबार। सासू माता है आज बेटा अइलो दरबार। कि सासू माता है आज अइलो बेटा दरबार। कि सासू मैया है आज अइलो। एगे बुढ़वा नहीं लो तो बेटे कहे चले। माँ जी। हाँ बोलो ने। अहाँ जाइयो, अहाँ के बेटा से मिला दे। ठीक छे, हम जाइ छियै। स्वामी। हे बेटारी। हाँ। कथी ले जोगी बैरागी के स्वामी कहै छौ? एहन विचार नहीं होय के चाही कि कोनो पुरुष के देख के स्वामी कहै छौ। चलिए पुरस्कार की ओर अंकुश कुमार रमपुरिया टोला मुरलीगंज के रहने वाले हैं। परमात्मा के दरबार में शानदार 25 रुपए से पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। जान मोरा जैतै हे स्वामी जी। प्राण हमारो छूटी हे जैतै। जोगिया बरागी है। कातिल है काल रही छन जोगिया अपमान है। हे बेचारी। हाँ स्वामी। चलिए पुरस्कार को रहे आप हैं अयंश कुमार गरजिरवा के रहने वाले हैं। परमात्मा के दरबार में शानदार 25 रुपए से पुरस्कार भेजे, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आ हे बेचारी। जपत माला हो, जपत माला हो, जपत माला भगवान के भजन में जपत माला। एक मत वाला बने हनुमान जी। एक मत वाला बने हनुमान जी। एक मत वाला बने हनुमान जी। एक मत वाला बने हनुमान हो। लंका घर को, लंका घर जला डालो। श्री राम के भजन में जपत माला। मन के भजन में जपत माला। प्रभु राम के भजन में जपत माला। प्रभु राम के भजन में जपत माला। श्री राम के भजन में जपत माला। प्रभु राम के भजन में आ स्वामी। हे बेचारी। स्वामी। बेर बेर कहै छिया जोगी के अपमान नहीं कर। अगर तोरा भिक्षा नहीं देना छै तो हमर झोड़ सरंगी दादा दोसर नगरी दोसर द्वार के चल जेबै। जोगी जी। हाँ बेचारी। जान चल जेते, प्राण चल जेते, लेकिन आय तोरा हेलो हेलो। पोपी नगरी से नहीं जाए के लिए मिल। बेचारी है। बेचारी ने कहियो सो। कथी ले जोगी बैरागी के अपमान करै छ? नहीं देबो भिक्षा, नहीं देबो, नहीं दे। जोड़ी दादा सरंगी दादा दोसर दुआर चल जेबै। जोगी जी। हाँ बेचारी। कतबो कहवा, लेकिन आय पोपी नगरी से जे सोचलो तू मां से भिक्षा ला लेबे। जोगी जी, जोगी जी। हाँ बेचारी। आय तोरा पोपी नगरी में जे गजन लिखल या तोरा कोई ने बात नहीं तो सही पर आबि जा। सही तोरा कहे चाहे बेचारी, हम एक जोगी बैरागी छी। कते बेर तोरा कहिया, हमर बात के विश्वास कर, हम तोर स्वामी नहीं छिया। की नाम जोगी जी अहाँ के, कते घर लागैये? हे बेचारी, हमारे घर गौरख नगरी लागैया। हमर नाम बिमला जोगी छियै। पिता के नाम की लागैये? बेचारी है, पिताजी के नाम अगर पूछै छ तोरा अवश्य पितो के नाम बतैबो। पिताजी के नाम सुफला जोगी परैया। जोगी जी। हाँ बेचारी। अहाँ स्वामी नहीं छियै? हम जोगी छे बेचारी, तोरा कितना बेर कहिया। अहाँ जोगी छियै? हाँ बेचारी, हम एक जोगी बैरागी छी। हमर सरंगी दादा झोड़ी दादा दोसर द्वार के चल जेबै। सही में? बहुत विलम्ब भए रहलै या। चल जेबै? चल नहि जेबै तऽ की करबै? ठीक छै, जाके देखा दियौ। अत भागल यो। के छे दुल्हन के नहीं की के छियो चिन्ही ने जाके जोंक लटकलो जोंक के छो दुल्हन है तोर समदिन छियो हे दुल्हन है हे दुल्हन हे एक वह बगल जा ही नहीं गे ए बगल ले लो के आ वह बगल जाके देखी ना बुढ़िया ने तन बन भैया गे ए बगल ले लो गे वह बगल के ए बगल भर दाए बगल बगल करते रहबा हैं ए गे हां ई घर से हे गे निकाल के लो जहना बुढ़वा के खा गेलै तेना खाय लए सुत रहलियै गे हां ए रे कथी रे तू आज फटनाबै छी बुढ़वा के न खा गेलै हमे तऽ तोरा खा जेबो आगे ई की भए गेलै गे ई माल ट्रेन बन गेलो यो माल ट्रेन हां देखी ते माल ट्रेन बन गेलै ते चढ़ के देखी ते ए टका घुसे पड़तो तोरा हमे घुसबै हम चढ़बो नहीं हमरा ओमे नहीं हेतौ घुसल तैया चढ़ेबे करै छियो ए हमे नहीं चढ़बो ओहि पर घुसबी ने हाँ घुसबो चल कबला कर कथी के कबला घुसै के हाँ घुसबो कबला कर ने भए गेलै कबला कहै छियौ ने उतर गे उतर गे ए आय रे बाबू उतर गे ले जब तक घुस।